Thank you so much sir, बहुत बहुत धन्यवाद लेट से गाड़ी दे बर। का तैं मतौना खवाए मोला वो, मैं तोर हो गयो रानी, तैं मोरे हो गे वो। यो रुद्र व्लॉग्स। तो संगवारी हो, थंबनेल ला देख के तो आप मन जान रहे हो कि वीडियो कैसे बनत हे, काबर बनत हे, है कि नहीं? तो संगवारी हो, मैं का बताओं, मैं तो नहीं सोचे रहूँ कि वीडियो बनाहूँ ऐसे कि काबर कि माँ पापा मना कर दे रहिस कि वीडियो मत बना ऐसे करके, फिर भी मैं वीडियो ला बनाहूँ, मतलब बनाहूँ। संगवारी हो, तो आज मैं बहुत ज़्यादा खुश हूँ, बहुत ज़्यादा, इतना ज़्यादा खुश हूँ ना, मैं आप मन ला बता नहीं सकूँ, उतना खुश हूँ मैं। काबर कि आज मोर ड्रीम बाइक आवत हे, मैं अपन ड्रीम बाइक ले बर जावत हूँ नयापारा राजिम यामाहा शोरूम मा। जेकर नाम है MT 50 version 3। या, या, यो, यो, रुद्रा व्लॉग। संगवारी हो, तो इतना खुश हूँ, ये खुशी में हम मोर माँ पापा के वजह से इतना खुश हूँ मैं, हाँ, काबर कि मोर माँ पापा मोर सपना पूरा करत हेबे, तो बहुत ज़्यादा खुश हूँ मैं, हाँ। मोर माँ पापा ला का बोला मैं, हाँ, शब्द ही नहीं हो कुछ बोले के, इतना ज़्यादा मोर बर करत हे मोर माँ पापा, हाँ। का बोलो यार मैं, हाँ। तो संगवारी हो, अभी हमन जाबो नयापारा राजिम, पापा ला भी बोले हूँ मैं कि संग में साथ में जाबो, मस्त तैं चलात आबे ऐसे कहिके। त पापा ला कुछ काम पड़ गे बे, ओकर नाम से वो नहीं जावत हे, वो बोलत हे कि तुमन ह चल दो, अगर टाइम वाइम निकलत हे तो मैं आ जाहूँ ऐसे करके। तो हमन, मैं, वो खुमेंद, टिकू, हमन ह जाबो मस्त शोरूम में, अउ हो सकत हे तो वही अगर टाइम निकलही तो, नहीं तो घर में तो लाबोच, फिर देख ली बाइक ला, है नी। पापा ह सोचत हे कि का कलर ला ले, व्हाइट व्हाइट कहात हूँ तो समझ नहीं आत ओला। थोड़ा घबरावत हे, व्हाइट कलर लेबो कहा टूरा, कैसे व्हाइट ला लिही हम? तो वह देखी तब समझही कि अच्छा ये वाला व्हाइट हरे, इसे कहिके, है नी। तो संगवारी हो, अभी हमन जाबो मस्त। चलो वीडियो ला चालू करथन फिर, है नी। चालू हो गए, बस आप मन देखे के चालू करो, बस स्किप मत करो। मस्त मोर ड्रीम बाइक ला देखो कैसे, कमेंट में जरूर बताओ आप मन, है नी। मजा आई यार, इतना ज्यादा खुशी होवत हे ना, काबर कि मोर ड्रीम बाइक पूरा होत हे, मोर सपना पूरा होत हे। काबर कि मैं कभू गाड़ी घोड़ा के शौक नहीं करे रहे हूँ, आज तक नहीं करे रहे हूँ, लेकिन ये वाला बाइक ला देख के ना मोर दिल हा गवाही नहीं देते। मतलब बोलत हे कि रुद्रा, MT 50 तेरेच ले ही बना है बेटा, ऐसे कहात हे। त मोरेच बर बने हे, ऐसे लागथे मोला। मतलब शौक नहीं रहिस हे यार गाड़ी घोड़ा के, लेकिन ये गाड़ी ल देखे के बाद ना मोर शौक ह उभर गे। मतलब घर में मना करत रहिन हे कि उतना उतना महंगा महंगा के गाड़ी ला मत ले, दूसरा लेबे त ले ले। त मैं ह ना घर में भी बोल दे रहूँ कि भले अभी मत लो, भले अउ रुक जाहूँ मैं ह गाड़ी बर, लेकिन दूसरा गाड़ी नहीं लूँ मैं, ऐसे करके एक साल दो साल अउ रुक जाते हैं यार, ऐसे कहिके। लेकिन माँ पापा ला खुशी चाहिए बेटा के, ऐसने माँ पापा सब झन ला दे यार। मैं ह जिद भी नहीं करे हूँ कि माँ पापा मन ही बोलिस हे भी कि चल अब हमर रुद्रा बेटा के घलो सपना ला पूरा कर देथन। अब लास्ट सपना हरे मोरे ह। एकर बाद जो भी करूँ खुद से करे की कोशिश करूँ मैं ह, है नी। तो फिर चलथन फिर, अउ ज्यादा टाइम नहीं लेवन, वीडियो चालू करथन फिर, है नी। आप मन ला मोर गाड़ी के भी हुलिया देखाए बर लगी नहीं, कैसे हे तेला तहू मन बताओ यार। अउ बहुत ज्यादा खुश हूँ, ज्यादा कुछ नहीं बोल सकूँ मैं, बस आप मन ह वीडियो में बने रहो। चलथन फिर नयापारा राजिम यामाहा शोरूम, अपना ड्रीम बाइक लेने जा रहे हैं। यो, यो रुद्रा व्लॉग्स, चलो फिर यो। ए, ये खुशी। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए शोरूम में, यामाहा के शोरूम में, नयापारा राजिम में। अब अभी अउ लेट लगही यार मोर गाड़ी बर। हाँ भैया, अच्छा आधार। तो अभी थोड़ा टाइम अउ लगही करके बोलत हे, कुछ कुछ अभी प्रोग्रेस बाचे हे अभी ना जी। अउ हमर संग में अभी आहे, अउ हमर संग में बलराम भैया के लइका। अब एक खुशी घलो आहे मोर संग ना। गाड़ी ले वही तान घूमे ल जाबो नहीं है, बता एती बता। नाम बता, क्या नाम है चाचू का? बता, गाड़ी लेने आए हैं ना? क्या नाम है? गाड़ी लेने, गाड़ी में बैठेंगे कि नहीं? गाड़ी, गाड़ी, हाँ, पकड़े रहना। तो संगवारी हो, इतना खुशी होत ना, का बताओ मैं बता नहीं सको कब मोर गाड़ी आही, गाड़ी आ गए, लेकिन अभी बाचे हे, ओदे तैयार होवत हे पीछे में मोर गाड़ी है। आधा घंटा अउ टाइम लगही बोलत हे, तो सबर नहीं होत यार, मैं का बताऊँ, मैं का बोलूँ, मैं थोड़ा सबर कर, थोड़े छरे। हो, खतरा खुशी होत भैया, का बताऊँ मैं, हाँ। जो चीज के इतना इंतजार रहिस, वो चीज होवत हे गा। फाइनली मोर ड्रीम पूरा होवत हे। रुद्रा चाचा। कौन सी गाड़ी? नया। फिर संग में घूमेंगे। कहाँ जाएंगे? मेला जाएंगे अभी, मेला नया बाइक में। गाँव। कौन सा गाँव? तो क्या करेंगे जाके? नाचेंगे। तो संगवारी हो, वीडियो चालू करथन यार, बहुत मजा आने वाला है। मजा का भैया, मोला इतना खुशी होत ना, का बताऊँ मैं। हाँ, बस अब गाड़ी मिल जाए मोला, बस ओकरे देरी है गाड़ी बस के। छोड़ के धीरे से थोड़ा सा, आधा घंटा उठा यार। आधा घंटा, आधा घंटा बस रुके रहा संगवारी हो, आधा घंटा बस। फिर आप मन ला मैं दिखाहूँ मोर बाइक के, बाइक दिखाहूँ आप मन ला मैं। हाँ, मैं का गोठियाऊँ समझ में नहीं आत, इतना ज्यादा खुशी होत ना। अभी शोरूम में आ गया हूँ, कुछ कुछ काम अभी चलत हे मोर गाड़ी के, ओकर बाद आप मन ला गाड़ी दिखा दूँ। एकदम हूबहू मोरे असन नहीं है, वो थोड़ा गोरिया है, मैं करिया हूँ। ठीक है संगवारी। भाई सुन ना, एतिया, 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 एतिया। सुन ना, मोला इंतजार नहीं होत भाई, मोला गाड़ी चाहिए, मतलब चाहिए, बहुत जल्दी गाड़ी चाहिए। इतना खुशी होत ना, का बताऊँ यार। देख भाई, हमन के दिन वेट करें? बहुत दिन हो गए भाई, 1 महीना, 2 महीना, 3 महीना हो गिस। हाँ, 3 महीना सन हो। 3 महीना हो गिस, वही मैं बहुत टाइम से। आज मिलत गाड़ी। आज मिलत हे। शोरूम वाला मन घलो इतना घुमाए हे ना, मतलब बहुत घुमाए हे, वहू मन ला बताहूँ अभी बाद में, है नहीं सर? बहुत ज्यादा घुमाए हे, काबर यार, गाड़ी मोर सपना पूरा होत हे यार, कम से कम मोला इतना खुशी होत ना, मैं का बताऊँ। अउ खुमेन भाई। हाँ भाई। एक काम करते ना। हाँ भाई। तुरंत पैसा दे, निकाल दे यार। हाँ। पैसा आदमी धरे ना, बड़ा। पैसा धरे फुल। संगवारी हो तो यार, मैं का बोलूँ भाई, गाड़ी पॉलिश होत हे, ज्यादा वेट नहीं कराना आप मन ला, गाड़ी में आबो। पैसा लागे बताओ, पूरा भाई एक बैग धरे पैसा। अबे देख ना, वहाँ रह जाते। कहाँ जाते? हाय, शाम हो गए संगवारी हो, हमन थोड़ा सा लेट से निकले रहे ना, वो आके अभी थोड़ा वेट करबो, फिर तैयारी वैयारी चलत हे गाड़ी के। आप मन ला गाड़ी दिखाऊँ यार, मैं का बोल रहा हूँ तुमन ला मैं, हाँ संगवारी हो। ए, संगवारी हो तो मोर गाड़ी रेडी हो चुके हे, देख सकते हो आप मन, अभी ढका है, अभी अभी खोलबो, मजा आई। तो संगवारी हो, 2 मिनट अउ, ओकर बाद आप मन ला गाड़ी के शकल दिखात हूँ आप मन ला। आई? फटाका फूटही, फुल धमाकेदार एंट्री है मोर बाइक के। संगवारी हो तो चलो वीडियो में बने रहो। यो। यो रुद्रा व्लॉग। संगवारी हो, तो फाइनली पूजा पाठ घलो हो गए हे। काबर यहाँ से देखे के बाद एक पूजा पाठ, ओकर बाद फिर घर में पूजा उजा करबो, नारियल वारियल सब फोड़ रहे मैं, हाँ। एक नंबर नारियल। अब मिठाई उठाई भी खवाए लगही ना, सब जन ला प्रसाद वरसाद देवल लगही। संगवारी हो, चलबो फिर। Thank you so much sir, बहुत बहुत धन्यवाद लेट से गाड़ी दे बर। लो बलराम जी, आप भी लो। तो संगवारी हो, फिर पहली गाड़ी वाला खवान दे। अरे। गाड़ा गाड़ा बधाई हो। अरे धन्यवाद सर, धन्यवाद। बेसब्री से इंतजार रहिस यार, मैं का बताऊं। माय एमटी। रुद्रा भैया हो, आप माय ड्रीम बाइक हो। अरे धन्यवाद सर, धन्यवाद। नवा गाड़ी है ता उगरी उगरी। अउ ज्यादा कुछ उम्मीद मत रखो मोर से, ठीक है? चुपचाप गाड़ी में बैठ कर गाड़ी चलात जाबे ते, हाँ, ठीक है? तो संगवारी हो, सीधा घर में मिलथन, अभी घर में बड़ो पूजा पाठ करबो, जब तक बने रहो आप मन वीडियो में। यो। बहुत बहुत धन्यवाद सर, गाड़ी दे बर। धन्यवाद सर। चल, चलो, उठा, चल पहले। चलो, चलथन अब घर, फोटो वोटो खिंचा लेथन यार, नवा नवा बाइक में। एकर से दिन दिक्कत। दे भैया, दे दे, भैया, दे दे, भैया। ए, तो संगवारी हो, घर पहुंच गए हन, घर अंदर भितराड़ रहे हो मैं ह, गाड़ी ला देख सकथो आप मन ह, पूजा पाठ करही माँ ह। आरती आरती लाओ जल्दी से माँ। आँखी में पड़ गे। आँखी में पड़ गे। कीड़ा। चलात हस ना ते ह, नवा नवा गाड़ी हे इसी कहिके। जाड़ नहीं लगे ना नवा गाड़ी से। मजा आत नहीं संगवारी हो, कैसे लगत हे लुक गाड़ी के? कई रावस, तुमन बताओ कैसे लगत हे गाड़ी के? तो संगवारी हो, पूजा पाठ होगे मोर गाड़ी के। अब तो पाग देख सकथो, एकदम मस्त। दिन भर सुत नहीं सकूँ तैसे लागत, मैं तो रात भर सोच सोच के नींदे नहीं पड़ही ऐसे लागत मोला तो। पर मैं मोए सोचत हूँ, एकर सुत जात हूँ यार, ऐसे कहिके। तब भाई के नहीं, एला राहन दे, मस्त आराम आराम करते हैं, ठीक है, एकदम मस्त। तोला 2 दिन बाद निकालबो, आज नहीं निकालना। तो चल चलथन भैया, माँ पापा से पूछथन कैसे लगिस बाइक, ठीक है। हाय, तो संगवारी पूजा उजा हो गए हे, माँ मन सुत गए हे। त आई? मत देखा। काला नहीं देखा? मोला मत देखा। काबर नहीं देखा? सूते वाला हूँ। सूते वाला। तो माँ सुत गए, मोला मत देखा, ऐसे का। त बने लागिस वो बाइक ह या? हाँ गा। आई? हाँ। पसंद आइस हे? हो। मस्त हे नहीं? हाँ। तोला बने लागिस नहीं का? हाँ, मैं तो एको बार देखे नहीं रहे उसने गाड़ी ला। एको बार नहीं देखे हस? अब देखे हस? हाँ। मैं मस्त सोचे रहे हूँ, ते जातेस ना, हाँ, हाँ। तो मस्त चलात आतेस ते, हाँ, ऐसे कहिके। नहीं, अब मोला अभी वो चला नहीं आए ना वो गाड़ी ह। वाह, कैसे बुलेट ला चलास नहीं? ओला चला रहे हो, लेकिन उसने चलाबे, एकर ऐसे अंदर एके ठन गियर रहिस, म दू ठन रही, उसने टाइप हरे गा। हाँ, हाँ। ले ना तो दिल लगा नहीं चलाहूँ जी। बड़े वाला बुलेट ला चलात ते नान बुटिया गा, हाँ। एला चला डरबे। कैसे हो? नहीं, अब छत्तीसगढ़ के फेमस गाड़ी, पहली बार देखे हो गाड़ी। आई? हाँ। का गे माँ? बुलेट ले, बुलेट ऊंचा वाला हे। बुलेट ह ऊंचा वाला या, वे ह हल्का हे गा, ओकर ले। नहीं, हाँ। तो बुलेट ह कतका म आथे? बुलेट ह ओतनीच में आथे, ओहू ह एक आध कना ऊपर नीचे होथे, बुलेट के ह। तो ओमा वह पेट्रोल डीजल ओमा ज्यादा पेट्रोल खाथे, एमा थोड़ा कम खाथे। हाँ, तो ये ठीक हे गा, तो ये ठीक हे नहीं मोर बर? हाँ, ठीक। तो संगवारी हो, ठीक हे कहाथे, मैं तो यार इतना खुशी हो, का बताऊँ, मैं कहीं आज रात भर नहीं सुत सकूँ, तैसे लागत मोला तो। है नहीं माँ? हाँ, तो आज दिन भर गोठियाओं का यार, इसने पापा के कहीं काम बुता रही ने का आज, तेकर सेती ना पापा हमर मन सन शोरूम नहीं गिस हे। मैं अउ मोर दोस्त मन सन गे रहों, जैसे बताया हूँ आप मन ला। काम के वजह से नहीं गिस हे। अब पापा ला काली वाली चलाए बर कबो ना, अभी अउ जाबो नयापारा, अभी पूजा पाठ अउ करवाना हे ओकर। त पापा चलात चलात जाही, तेला देखाहूँ आप मन ला दूसरा ब्लॉग में। अभी ये तो इसने रहिस हे, त भैया सुतथन, सोए सोए बात करथन, चलो ना एक कनक, है नी? चलो। हाय। ए, काय रे? तो संगवारी हो, बिस्तर में आ गए हूँ, लेकिन सुरता मोला गाड़ी के आवत हे, उही डाहन हेबे बाहर कोती, तेकर सेती, कैसे करो, ओला छोड़ नहीं सकत हो, लेकिन छोड़े बर लागही, है नहीं? काली चलाबो ने यार आराम से। संगवारी हो, अलवा जलवा बनाओ हम ब्लॉग ला, मोर मन नहीं रहिस हे बनाए के, काबर कि माँ ह मना कर दे रही ने कि मत बनावे वीडियो वीडियो ऐसे कहिके, लेकिन फिर भी बनाओ मैं, काबर चल बना लेथो नान बूटी एक कना, कैसे आप मन ला सूचना दे देथो ऐसे कहिके बनाए हूँ मैं, नहीं तो चिल्लात रहिस हे ब्लॉग वीडियो वीडियो मत बनाबे ऐसे कहिके, फिर भी चल बना देथो ऐसे कहिके अलवा जलवा बनाए हूँ। ऐसने बनाओ, चूरी चुपी बनाओ, लेकिन यहाँ आके बता देव बनात हो ऐसे कहिके। तो संगवारी हो, अलवा जलवा हरे, अउ मजा आइस ना बाइक हा, कैसे है बाइक हा, कमेंट में जरूर बताओ। अउ ये हा एमटी वर्जन 2 में हा सोचे रहे हो, एमटी वर्जन, लेकिन वर्जन 3 लॉन्च होइस हे, त शोरूम वाला भैया ह मोला वर्जन 3 ला दिस हे, त ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद वर्जन 3 बर, काबर कि सबसे पहली वर्जन 3 ऐसे लगत हे कि मैं ही ले हूँ छत्तीसगढ़ में। अगर कोई ले होही त कमेंट करके जरूर बताओ, ठीक है। वर्जन 3, एमटी 50 वर्जन 3, बहुत बेस्ट गाड़ी यार, मजा आ गया, चलाए में भी मजेदार हेबे। बस लाइक कमेंट शेयर करहू अउ मया दुलार बनाए रहू। अब मैं सुतत हूँ, ब्लॉग वीडियो देखत हव, तेकर मन बर बहुत बहुत धन्यवाद। यो।